हेलो, जय श्री राम, राधे राधे। आइए सुनते हैं कामता प्रसाद जी की कथा। एक ठन तो रंधनी खोली ल बना दे प्रभु, कृपा कर देते। शिव जी कहे लगे, अरे जब तक नी बनाहूं ये मोला भजन करन नी दे। तब वीरभद्र ल कहे लगे, अरे वीरभद्र। कथे, काय महाराज? कते मिस्त्री बने रे घर बनाए के लई? तब तो वीरभद्र कथे, मृत्यु लोक के नी बलान। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। मृत्यु लोक के मिस्त्री नी बलान, काबर? वो तो धागा लमई अउ गोली छुरई में रोजी ल जीत देथे एक दिन के, है नी? त कहाँ के ल बलाबो कथे? देवलोक के विश्वकर्मा, देव शिल्पी विश्वकर्मा हे, उही ल बलाबो कथे। ले भाई, उही ल याद कर। तब तो विश्वकर्मा ल आवाहन करे लगे भोलेनाथ। भोलेनाथ भगवान की जय। विश्वकर्मा प्रकट होगे। विश्वकर्मा प्रणाम करे लगे भोलेनाथ ला, हर हर महादेव। आव, आव देव, आव। कइसे? काबर याद करे हो प्रभु? कहे लगे, काम कर जा, पार्वती तोर माता कर जा। हाँ, उही बताही काम बुता ला। पार्वती कर पहुंच गे विश्वकर्मा, प्रणाम माता जी। काबर याद करे हस ओ? अब देखत तो हस बेटा, येला घर कुरिया से मतलब नहीं हे, ना खाना पीना से मतलब, बर रुख के खाल्हे म समय बितात हे। कइसे? एक ठन तो रंधनी खोली बना दे गा, एक ठन तो बना दे। विश्वकर्मा देवता ल उसने जगत माता पार्वती किहिस ना, एक ठन महल बना दे कहिके। विश्वकर्मा सोच में पड़ गे, का के महल बनांव ददा? ये आदि शक्ति हे, ईंटा के बनांव धुन पथरा के, ईंटा के बनांव धुन पथरा के, माटी के बनांव धुन चूना के, माटी के बनांव धुन चूना के, सोना सोना के महल बना दों, देखे ला पड़ही ना, अजी सुंदर भवन बना दों ना। अजी सुंदर भवन बना दों ना। ईंटा के बनांव पथरा के, त का के भवन? सोन के भवन। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। स्वर्ण के, न ओला वो मिस्त्री ला लेबर के जरूरत नहीं हे, न छड़ में सीमेंट के, न गारा के, न ईंटा के। हाथ ल अइसे करत भार हे ददा विश्वकर्मा ला। कर मतलब हाथ, अउ विश्व मतलब दुनिया हे, दुनिया ल बनाए के ठेका ले हे वो। हाथ ल अइसे कर दिस गा, एक दो त्री, 50 डोमरी कही। कइसे? देवता मन अइसे करथे त इहाँ ल फोकस निकलथे, मोरो निकलथे, फेर अंजोर में नी दिखत हे। अंधियार में एको कनी दिखतिस गा। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। हाथ ल अइसे करिस नहीं, ते सोन के भवन ददा, सोने सोन के। त सोन के भवन बनही त नानमुन हे जी। पार्वती देखिस अकबका गे, ये तो वहाँ सोने सोन के बनत हे दई। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। पार्वती तृष्णा बाढ़े लग गे। देखिस भवन, गैस सिलेंडर फिटिंग पूरा। हाँ, ज्यादा ही देखबे कि ते खोलिस कपाट ल गा, टें कहि कइसे। कपाट ल उसने पेलबे त उसने बाजथे, टें कथे। लकड़ी वाला हे अउ टीपा वाला तीन किसम के, चीं पों भड़ांग कथे टीपा वाला। अब उहाँ टीपा कपाट थोरे लगही जी, सोन के घर हे ते। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। सोने सोन के भवन, ये है नी, खोलिस कपाट ल देखथे, तृष्णा बढ़े लग गे। आई उहिंचे च रांधबो गढ़बो, उहिंचे थोरे सुतबो बेटा, त कइसे? बेडरूम बना दे। हाँ, वो तो बेडरूम बना दिस, वो तो अइसे करत देरी हे जी। कहाँ को? कइसे? हाँ, बेडरूम बन गे, गद्दा लगे हे, पंखा लगे हे, हाँ, लाइट लग गे। हाँ, त दुई दुआ थोरे रबो गा, लोग लइका हे तेकर बर बना, ओकरो बर बना दिस। शिवरात्रि बर भूत परेत मन आथे बेटा, वहाँ रुख राई में झूलत रथे, ओकर बर हाल बना दे, उमे सुतही बिचारा मन। तरी म हाल बना दिस। नंदी मन आथे तेकर बर तरी म कालम वाला कोठा बना दिस। सांप मन बर ऊपर में भिंभोरा बना, रोगहा मन उधार चघे रही किहिस। सरी इहाँ सल सल पल पल तरी म रथे तेकर ले ऊपर में रही। देख, जगत माता हे ना, वो सब बर व्यवस्था करत हे, तब तो ओला जगत जननी कथे का। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। ये हमें दू झन शिव जी अउ पार्वती, अब बनेच बड़े जान ददा, लीम दहरा सही बड़े जान बस्ती, सोने सोन के भवन, वो खोली म जाए, आई, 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 वो खोली म जाए, आई, वो तो तृष्णा बाढ़ गे, सोने सोन के भवन हे, नानचन सोन रथे, पहिर रथे त उहाँ माता मन के मुंह ढांके के स्टाइल बदल जाथे। नानचन खिनवा पहिर रही त आन दिन अइसे मुंह ढांके, अइसे। गब, आई, आई नहीं हे दे। हाँ, अउ नावा खिनवा पहिरी ते दिन अइसे करथे। अइसे एला देखी दई। हमर गांव में अब इहाँ कइसे करथो त हमन का जानत हन। वो हमर गांव डहर का। अउ पानी जाई त हलाथे, "ऐ कतका किया?" वो काला बताबे बहिनी, आगी लगत कीला परत हे ते। त आगी लगत तेल ते कार पहिरत हे। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। अउ सोने सोन के भवन बन जाही त नानमुन बात हे वो। पार्वती के तृष्णा बाढ़ गे। हाँ, विश्वकर्मा ल कथे, "ले अब जा बेटा," किहिस, विश्वकर्मा चले लग गे। अब पार्वती शिव जी कर दौड़े लग गे। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। ना भाई, तो बंद करहू का अभी एक कनी? हव, काबर वो कैमरा चलत हे, हव, लिंक ला दे देबो, तहन दिन भर देख डारहू काली। हव, अउ तुंहरेच बर वो कैमरा लगे हे ते। हाथ ऊपर जोरदार, सब ला ताली बजाना हे। अउ जे नी टांगे नहीं, तेला भक ले दे ओला। जा सूत, इहाँ जगह नहीं पुराथे कहे। खड़े हे ते मन बइठही तोर जगह में, नहीं गा? कई झन के चलथे ते नहीं चले। एला छूटे रहिबे त कइसे बने? जेकर बन गे हाथ, ओला मिल गे रघुनाथ। अउ जेकर बन गे बानी, ओकर बन गे जिनगानी। बानी मतलब गोठ, अउ पानी मतलब हाथ। सब ला ताली बजा के भजन करना हे। कर दे। हाँ, लिखे, ले ममा दाई बर गाना गा दे। पार्वती पहुंचे लग गे शिव जी करा, हर हर महादेव, आव, आव पार्वती, आव। अरे महल बन गे महाराज, त बन गे त हाड़ी दौली नी लेगस ओ। भवन बनाय ल केहे रहे का? कथे हव, त बन गे त हाड़ी दौली लेग अउ रामगढ़। कइसे गोठियाथस महाराज? गरीब ह छिटका कुरिया ल बनही त एक ठन नरिहर ल फोड़थे। त अतका बड़ सोन के भवन बनाय हस, त उद्घाटन नी करवा देस ओ। शिव जी कथे, मैं एकरे सेती केहेंव ते घर कुरिया के चकल्लस में झन रखे। कइसे? अब भवन बन गे त उद्घाटन करवा दे। का करवांव? अउ सत्यनारायण के कथा करवा दे महाराज। अउ कथा करवाबे तब उहाँ लक्ष्मी के निवास होही, तब तो उहाँ रांधबो गढ़बो। शिव जी कथे, एकरे सेती मैं घर कुरिया मत बना कहत रहेंव। कइसे? अब वो बोल बम में दू चार पइसा चढ़ा हे, तहू सिराबे ते ह कि। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। हाँ, त कथा पढ़े बर पंडित के जरूरत हे। वीरभद्र ल कथे, अरे वीरभद्र। काय महाराज? कते बाम्हन बने कथा पढ़थे रे? अइसे किहिस नी। हाँ, वीरभद्र कथे, एके ठन तोर चेला हे, जइसे छह शास्त्र, 18 पुराण, नौ व्याकरण के ज्ञाता हे। कोन? अजिलंग यीशु। इकर ओर से भगवान के चरण कमल में निखिल, इकर ओर से भगवान के चरण कमल में 100 रुपये द्रव्य दान अर्पण करे हे। बाल, हाँ, मुकुंद भोई, अनिकेत सिदार, इकर ओर से लिमदहरा से 150 रुपये द्रव्य दान अर्पण हो हे। भगवान मनोकामना पूर्ण करे। योगेश बंछोर अउ सिमरन बंछोर, आकाश बंछोर के ओर से 100 रुपये द्रव्य दान अर्पण। भगवान मनोकामना पूर्ण करे। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। धनबाई निषाद, होटल प्याजी वाला कहाथे। प्याजी भजिया बनात होही, बड़ा हे नी? हाँ, त एको ठन हमरो बर नी नान देते वो। हाँ, राम भांठा, हाँ, राम भांठा, चनाट, हाँ, इकर ओर से भगवान के चरण कमल में द्रव्य दान अर्पण हो हे, भगवान मनोकामना पूर्ण करे।